से जे जतरा में कर जे जोश और जुनून रहूला, आज जो जोश और जुनून भी खत्म होवत है। वो मेला बन जात हव। मेला में हमरे मन जाविला, खरीदारी करीला और कीन के घर आ जाविला। वो गीत और गोविंद के भी सीख नहीं पा रहे थे। आज हम इनकर धर्म एक खतरा में मंडराते जात हव। वो गीत और गोविंद के हमरे मन कहाँ जाए के सीखब? कोई किताब में लिखल न खाओ। आवे वाला पीढ़ी कहाँ जाए के सीख पाए? आज देखला, हमरे इस सुनीता उरांव, रूपन उरांव के जे चाला माँ और धर्मेश जो उपवास देला, ई मन एक अगुआ है काय। एक दिन हमरे मन भात के नहीं खाविला, अन्न के नहीं खाविला, तो लगेला कि कब मेरा डूबता, कि कब खावा। एक दिन में हमें तीन बार, दो बार बार भात के खाविला। वो बहन के 21 दिन का उपवास मिलला। और हमरे कर पूर्वज में, पुरखा में, गांव गांव में मड़ई रहत रहो, जहां कोई भी शुभ काम करत रही तो वो जगह में जात रहे और ऊपर आज्ञा के लेवत रहे। आई सोच के देखा, वो जगह में हमरे मन उपस्थित थी। वो प्राकृतिक कर बनाल हमिन कर जितने भी उपस्थित हो ही, सब एक अगुआ है कि बहुत कोई कहिला, केको केको भरनी होवेला। हमिन कर ही ई पाप रूपी आत्मा से कभी कभी कोई बहन मन के भरनी होवे लगौला, तो ओके देख के कभी कभी हंसी भी आवे लगौला। आई वो भरनी हर कोई के नहीं हो सकेला। जे अंतर आत्मा से जे लीन होवे ना, वही मन के भरनी होवेला। और जब भी प्रार्थना होवेला तो चाला माँ और धर्मेश हमिन कर पास में आवे ना। और हर कोई के भरनी नहीं हो सकेला। जेकर घर में दुख हो, जेकर शरीर में परेशानी हो, ओहे मन के ये भरनी आवेला। जे दूसरा के मार्ग बताए सकेला, रास्ता दिखाए सकेला, ओहे मन के ये भरनी आवेला। हमें सप्ताह में 7 दिन होवेला, एक दिन आपन ले समय के निकला। जब भी कहीं भी हमें एक दूसरे से मिला थी तो कभी नहीं लजा, ओके देख के जय धर्म के कहा। हमरे आदिवासी कुल में जन्म के लिए ही आपन धर्म के हमिन ही सिंगार और पतार के करब, हमिन के सुंदर बना, तब तो सुंदर बन सकेला। घर में भी जब भी बुध और बिफे आवत हो, कम से कम बुध और बिफे के हमें धुआं धुआं के जलाए कर प्रयास के करबै। जब भी बुध और बिफे आवत है, ध्यान देवे है। अपन सथे सथे घर में छुआ मन है, उके भी पूजा पाठ दिखाए के प्रयास के कर पाए। एक सरना स्थल में इसी तरह पूजा पाठ होवत रहे। हमरे जानीला, सही रास्ता पाना बहुत ही मुश्किल हो। धर्म धर्म कहले से नहीं हो जाऊला। कहिला, पानी से ही सब चीज मिलेला, फिर भी तनी तनी में हमें हिम्मत के हारीला। उसी तरह उस सरना स्थल में धर्म भाई बहन मन पूजा करे के लिए जात रहा है। ओहे जगह में एगो बहन कर मन में कुछ गंदा ख्याल आ गेलो और कहे लगलो, यहाँ तो कोई भगवाने दिखाई नहीं पड़ौला, खाली गाछ उठिना में कोई आदमी के नहीं देखलो। और उ जगह जाए के वो बहन पेशाब कर दिलो। हमें वो जगह में तो कोई नहीं रहा है, पर चाला माँ और धर्मेश हर दिशा में बसल हो। ई प्रकृति की माँ के वो जगह में जाई के वो गंदा कर दिलो। वो बहन के शरीर में बहुत ही परेशानी होवे लगलो, पेशाबे नहीं रुके लगलो, लेटरिंगे नहीं रुके लगलो। ओके ओकर छुआ मन हॉस्पिटल ले गेलै। हॉस्पिटल में भी डॉक्टर चेकअप करलो तो कोई बीमारी नहीं निकललो। डॉक्टर ओके दवाई दिलाई, फिर भी ओकर परेशानी और बढ़ते गया था और बढ़ते जात था। अगल बगल के आदमी मन भी कहलाई कि देहाती दवा भी करवाना बहुत ही जरूरी है। ओके कहीं देहाती दवा करवाए के लगिन गेलो। वो माई के कह दिलो कि पाप कर रही, ई कोई शक्ति जगह में जाए के ई गलती कर रहा, ओकर सजा के मिलत है। वो कहला, हमके कहाँ जाए के पड़ता? जहाँ तो गलती कर रही, वो अगुआ मन ही तो के बता कि तो के का करे पड़ता। वो बहन कल शरीर में बहुत परेशानी। वो सरना स्थल आला। सरना स्थल कर अवल में पहान के कहला। पहाड़ बाबा, हम गलती कर ही, इ ठाव जगह जाए के हम गंदा कर ली, ओकर सजा हमके मिलत हव। एक बार भी हमर पेशाब नहीं रुकत हव। पहाड़ बाप कहलो, हम जैसन तो के 3 बूंद हाथ में पानी देवब, वो पानी के तो 3 बार पोंछ के तो धरती में लम्हाए देबे और तो के 3 बूंद जे पानी के देवत ही, ओके तो पी लेबे। ओके 3 दिन देवब पिए के ले, ओके लगातार पीबे तो ठीक हो जाबे। वो बहिन लोटा में पानी लेके अपन घर गेलो। पहाड़ कर बताल में एक दिन पिलो, पूरा कमजोर हो जाए रहो। दूसरा दिन पिलो, तीसरा दिन में बिल्कुल ही ठीक हो गेलो।